18मीं क्हानी, बंडे दी रियासत। दाऊद राजा ने 40 साल तकर राज कीता। उसलै ओह् मरी गेआ। फ्ही ओह्दे पुत्तर सुलेमान ने इस्राएल पर राज्य करना शुरू कीता। परमेश्वर ने सुलेमान कन्नै गल्ल कीती ते फ्ही उसी पुच्छेआ कि ओह् सारें कोला ज्यादा केह् चांह्दा ऐ कि परमेश्वर ओह्दे आस्तै करे। सुलेमान ने परमेश्वर कोला मंगेआ कि ओह् उसी बड़ा बुद्धिमान बनाई दे। इस गल्ल ने परमेश्वर गी खुश करी दित्ता। इस करी परमेश्वर ने सुलेमान गी दुनिया बिच सारें कोला ज्यादा बुद्धिमान मर्द बनाई दित्ता। सुलेमान ने बड़ी सारी गल्लें गी सिक्खेआ ते ओह् इक बुद्धिमान शासक हा। परमेश्वर ने उसी बड़ा पैसे आह्ला बनाई दित्ता हा। यरूशलेम च सुलेमान ने उस मंदर गी बनाया, जेह्ड़े लेई ओह्दे प्यो ने बनाने दी सोची ही, ते समान बी किट्ठा कीता हा। ओह् लोक मिलाप आह्ले तंबू गी छुड़ियै मंदर बिच अराधना करदे हे ते ओह्दे आस्तै बलि चढ़ांदे हे। परमेश्वर आइयै मंदर च हाजर होंदा हा ते उत्थै ओह् अपने लोकें कन्नै रौंह्दा करदा हा। लेकिन सुलेमान ने दुए मुल्खें दी जनानियें कन्नै हिरख कीता। उसने बड़ी सारी लमसम 1000 जनानियें कन्नै ब्याह् करियै परमेश्वर दा अनादर कीता। इं'दे बिच मती सारी जनानियां बक्खरे मुल्खें चा आइयां हां ते कन्नै अपने देवतें गी आह्नेआ ते उं'दी पूजा करना जारी रक्खेआ। जिसलै सुलेमान बुड्ढा होई गेआ ते उसने बी उ'नें देवतें दी पूजा कीती। इस कारण परमेश्वर सुलेमान कन्नै रोए हा। उसने आखेआ कि ओह् इस्राएल मुल्ख गी दो राज्य च बंडियै उसी दंड देग। ओह् सुलेमान दे मरने शा बाद ऐसा करग। सुलेमान दे मरने शा बाद रहबाम राजा बनेआ। इस्राएल मुल्ख दे लोक अपने राजा दे रूप गी स्वीकार करने आस्तै सारे किट्ठा होए। उ'नें रहबाम गी आखेआ कि ओह् साढ़े कोला घट्ट कम्म करा। लेकिन रहबाम ने उं'दी बड़ी मूर्खता दे कन्नै जवाब दित्ता, "तुस आखने कि मेरे पिता सुलेमान ने थुआड़े कोला बड़ी ज्यादा मेहनत कराई, लेकिन में ओह्दे कोला बी ज्यादा मुश्किल कम्म थुआड़े कोला कराना, ते में ओह्दे कोला बी ज्यादा भीड़ देगा।" जिसलै लोकें उसी एह् आखदे सुनेआ, ते उं'दे बिच्चा केइयें ओह्दे विरुद्ध बलवा कीता। 10 गोत्रें उसी छुड़ी दित्ता। ओह्दे कन्नै छड़े दो गोत्र गै बचे। इ'नें दो गोत्रें अपने गी यहूदा दा राज्य आखेआ। बाकी दे 10 गोत्रें जरोबाम नांऽ दा इक मर्द गी अपना राजा बनाई दित्ता। एह् गोत्र मुल्ख दे उत्तर-पूर्वी भाग दे हे। उ'नें अपने गी इस्राएल दा राज्य आखेआ। लेकिन जरोबाम ने परमेश्वर दे विरुद्ध बलवा कीता ते लोकें कोला पाप कराया। उसने अपने लोकें कोला पूजा करने आस्तै दो मूर्तियें गी बनाया। ओह् हून यहूदा दे राज्य च यरूशलेम च परमेश्वर दे मंदर च ओह्दी अराधना करने आस्तै नेईं गे। यहूदा ते इस्राएल दुश्मन बनी गे ते इक दूए दे कन्नै लड़ने लगी गे। इस्राएल दे नमें राज्य च सारे राजा दुष्ट हे। इं'दे चा किश राजा उं'दी जगह उप्पर राजा बनने दी चाह् रक्खने आह्ले किश इस्राएलियें दे द्वारा मारे गे हे। इस्राएल राज्य दे सारे गै राजें ने ओह्दे कोला ज्यादा लोकें मूर्तियें दी पूजा कीती। जिसलै उ'नें ऐसा कीता ते ओह् वेश्याएं दे कन्नै सुत्ते ते इत्थें तकर के केई बार मूर्तियें दे अग्गें अपने बच्चें गी बलि कीता। यहूदा राज्य दे राजा दाऊद दे खानदान हे। इ'नें राजें बिच्चा किश भले माह्नू हे, जि'नें स्हेई न्याय कीता ते परमेश्वर दी अराधना कीती। लेकिन यहूदा दे केई राजा दुष्ट हे। उ'नें गलत राज कीता ते मूर्तियें दी पूजा कीती। इत्थें तकर के इं'दे चा किश राजा ने झूठे देवताएं दे अग्गें अपने बच्चें गी बलि करी दित्ता। यहूदा दे अद्धे कोला ज्यादा लोकें परमेश्वर दे विरुद्ध बलवा कीता ते केइयें सारे देवताएं दी पूजा कीती।